ना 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 देखी शादी होई राउर लड़का एक नंबर का बा हम के पागल समझता नहीं हम पागल हई ए काहे ना रोकले हो जब जात रही तुम्हार लोग है काहे ना मारी हम जाते हैं तू काहे ना रोकले आवे अब तू जा तो हम रोके कितना छोटी हमेशा कके फुलवा दिला हमरा के तो हम पागल समझ बारा भूसरो हैं बची कौन आ रो बंदन कुछ ना चली भूसरो कुछ ना चली बता तो कहिए बियाह करते बता के कर बियाह हमर बियाह नहीं के भइल होते तो लइका हो गन सा ओ कैसे पैदा कर लोकनी के तोर भौजी कहले हिया ओ त ठीक बाटे लेकिन कैसे कर देलस कैसे जानबो अब मैं छीन बाटी जो बाटी टाल हम हमें जानता नहीं कैसे देख पहले हम बियाह बानी आंदा बाबा शुक्र बा आंदा लइका होखे के बा इज्जत से बात कर कहां मिली रानी रे बता बता तोर माई कोई कहां भी इज्जत कौन इज्जत कहां मिली सब बाजार में मिलेला हमें बता गिन के बता को अंडा बा हमें अंडा बा कहानी का अंडा लइका हो बच्चा आय हो माई हम तो मुर्गा सोचले रही बियाह के मलाइका कैसे हो जाई कहीं के में कर बतियाओ तनी चलो ए सुन सुन हमके जाए दे अरे तो तू क्या हो पहले हाथवा कहीं कंट्रोल में रख सिरात कहां बारो क्या लग रहा है खड़े बारो सन कहबू हमके हाउ हाउ कैसे गांव में भागले सुखिया बा तोरा रहते बता और गांव में मम्मीतवा कैसे भाग गेले के तू पहले उधर का डंटा का उठैले बड़ी मारे खाती हमरो हाथ देले मानो भगवान ए राणो एक बार पादम उठ जबई जैसे बताओ कैसे तोरा रहते भागल तू तो दुनिया की सुरक्षा कर ले दुनिया के हम ठिका ले बनी गांव के मुखिया है हो गांव के मुखिया माने सर भाई हो के पता नहीं हम काहे के माने अच्छा तू ही सब के लेके स्वागत मनाई लो ए होश में मरे ना बोल हमसे मरे आधा रानी बात काटी सवती कहां मिली रे वो बोल कहां मिली देवी हो वो कहां देवी सर कहबू हमके जाई हम काहे के जब पहले बता मारे नाच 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 ओरे चले लू तो गोरिया तो नदी पीछे नहीं आ हिलोर मारे कोरी होया ए गोरी हिलोर मारे भाग गेले भोसरी भाग गयल छिनार कहीं किया वो बना गांव के मुखिया और कोनो नहीं की सकारे अरे बाप रे बाप अरे के जर के और पागली भागे गले दादा अरे अरे भाई अरे बाप रे का हो बाबूजी ई का हो का भई रोतल बहुत दीदी के विदाई ना करना सका कितवा विदाई भइल रे कहां में दीदी आवते गोवा में जे कदा बाबा डाले के कहीं तिल के जर नदी जारो गेलिया ए जे तक कहत नहीं कि हमके जाए द लियावे हो तमार जाता लियो जा लियावे बताओ केन कहां गोल अरे केन के हार गइले खोजला ना अरे जो हाली दो तीन ठा आदमी से पूछबा करे तब डाइलॉग कालिया करो रे मुरलिया परीक्षा पकला मुहाम परीक्षा पकला हो बताओ लड़का के बाकी कुछ मार दे तब के हो हमर दुदू गोबा दूध के फएटरी की कोरी एमे नो करी हमर दुदू गोबा दूध के फएटरी की कोरी एमे नो करी अरे मोछरी के जैसे नाच पली नाच अरे मोछरी के जैसे अरे हम मुररी है सरो कहत है नाचे का तो मुररिया कोतरो राणो हैं होते लगलू बरसे हाथ उठावे दिखाई नहीं दे तो कंपोजिशन चलता आशीर्वाद देवे के चाहिए छोट भाई के त मारा तलू बताओ त लाग तू बोला गोला हाय कौन हां छिनरा हेप्पा त गोला तनी खुश रह कोनी में सरलू है ना आ देखो कूदा फाना मोत बबुआ ना के बा तू समझाई बे हमरा के बे कब का करी पागल सर के बाल
ऐसे कल राड़ो मार बुलाट जे वही जे फचकुरी फेंक दो ब्याज में हमरा संति तू ही कितना अच्छा हो तू हो कितना बढ़िया आया हो। भी देत बता पहले देत बता अब हम बताई ताना बताई बराड़ो तहारो लिख भल त तू बता देलो ओकरा के उ बियागल फंसे एक दिन हां देख चोर अरे करतूत बाते मालूम है ते रानी मोबाइल देख के जाते से जितना बस उतना देख के जाते से हमरा देखो तू जैसे ही आयो के भइल न तहरा जी आयो के तैसे ही बैग उठा के चल लिया नहीं हर बताओ तो हम मेरा आप समझ आया क्या कोनो चीज होला तो अच्छे खाती होला ऊ काहो एगो चलत एगो आवेला हां का हो ई क्या से तुम के आ गेले के जान कहा ले करिया खाली का देख के जा देखल ही नहीं कैसे आखिया में धुरिया झोकालो आके यार चल गइलो छोकन नहीं हगे गरी हम अरे रे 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 कनी आराम से घरे रहिया ए तर मत बारी निकलिया ठीक है काहे ना निकली तू हमरा क्या बोले वाला रे हटा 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 तू के बोले वाला बाबूजी हो बाबूजी ना के समझाओ अच्छा हमनी के दू जन के बेबू पापा जी अच्छा पप्पा जी हां बाबूजी हाथी करो हम पापा नाम पापा गोर बनो अरे ये चल रे चुप रह कनी घर में चला सुहागर तुमने आई हो माई समझाओ धापा दे तू न सो अरे तो बाप लगा रे माई बात का माइयो के ना यही पे जाए कर बाजार है हट बाबा ये बताओ तनी तोरा की अरे देखिए करा के लइका हो खेला बा ठीक है केरो चल और जाइए यार वर त कोनो घाव लाग जी त लइको बड़ा शिकायत होई तू जा द्वार पे ना भोज उनके ले चला दिह आ माइयो गेल बाजार है माई आई तब ना अतिल हम जा गोरता नहीं का करी अरे इगरो करे के नहीं की दे लिखली ना फोन कर देबे अब बड़ का क्या रुको आ एही में फोन करते न ते आ गेल बे तो तड़ तड़ मारत हतिया